नमस्कार प्रणाम भाई लोगन। हम आप सबके छोट भाई दीपक देहाती मंगलवा स्वागत आप सबका फिर से भोजपुरी के स्टार कलाकार में। तो आइए आज हम बात करता हैं भाई लोगन भोजपुरी में पावर स्टार पवन सिंह। आप सबके पता हुई पावर स्टार पवन सिंह एगो नए ही लकीर खींचे भोजपुरी में, जब भी आवे तभी तहलका मचाले। हम तो भाई बताओ तानी कि पावर स्टार पवन सिंह लॉलीपॉप से भी बड़ा काम कर चुकल बड़े भोजपुरी में। हम बताओ तानी कि भाई लोगन पावर स्टार पवन सिंह भोजपुरी में देखी कितना बड़ा जलवा कायम कैले बाड़ी फिर से खेसारी के पीछे रगिले। और बात करता नहीं भाई लोगन बहुत बड़ा बड़ा कलाकार भोजपुरी के पीछे रगिला। पावर स्टार पवन सिंह सच बोले कि हमरे खींचल रकील पे सब रेंगेला। वही बात आज देखे कि मिलल भाई लोगन पवन सिंह एगो बॉलीवुड के आप नाम सुनते ही दिल में कुछ अजब सी फीलिंग उठेला। तो हम बताते नहीं भाई लोगन पावर स्टार पवन सिंह एगो फिल्म आइल बा जौन फिल्म का नाम स्त्री फिल्म में पावर स्टार पवन सिंह अपन आवाज़ दे देले। सोची भाई लोगन भोजपुरी में लाखन गाना गा के फिर से भाई लोगन एगो बॉलीवुड में वो अलग ही अंदाज से गाना गा देले। और वो गाना बहुत ही ज़बरदस्त और तहलका मचा रहा अभी भाई लोगन। वो ट्रेंडिंग में भी गाना जा चुकल बा। और पावर स्टार पवन सिंह के गाना स्त्री में हिंदी और बॉलीवुड के सिंगर लोगन के जैसन एकदम गैले बाड़े। ओकरा के देख के भाई लोगन बहुत सारा के दिल में खलबलाहट हुई और बहुत ज़्यादा घबराहट हुई भाई लोगन। कौन से पावर स्टार पवन सिंह लकीर खींच ले हम बताते नहीं भाई लोगन। पावर स्टार पवन सिंह कोनो लकीर ना खींचले, पहले बहुत बड़ा बड़ा कलाकार बॉलीवुड में अपन आवाज़ दे चुकल बाड़े। हम बताते नहीं भाई लोगन पावर स्टार पवन सिंह के पहले मनोज तिवारी एगो दूगो में ना बहुत सारा ऐसा बॉलीवुड की फिल्म में अपन आवाज़ दे चुकल होके। अभी बताते नहीं भाई लोगन कि बॉलीवुड में वो गाना बहुत ज़्यादा वायरल होते रहे। और जौन गाना के नाम रहे ए राजा जी ए करे तरह हुए ज़रूरत मुहूर्त खूबसूरत। ये गाना के केहू और ना बल्कि हमारे भोजपुरी के जाने माने अभिनेता और नेता माननीय मनोज तिवारी जी गैले बड़े भाई लोगन। तो हम बताते हैं कि पावर स्टार कोनो छोटा मोटा लकीर और सनी लियोन के नचीला से ना हो। और पावर स्टार पवन सिंह कोनो बड़का लकीर ना खींचले। हम बताते नहीं भाई लोगन ऐसे पहले बहुत बार मनोज तिवारी भी अपन आवाज़ दे चुकल बड़े भोजपुरी में। ये बताओ कर हमके आशा ना उम्मीद करता नहीं भाई लोगन। और पावर स्टार पवन सिंह के सच्चा फैन बाड़ी चाहे मनोज तिवारी चाहे भोजपुरी के दिल से सुना था नहीं तो सब्सक्राइब कर लिया हमारे चैनल और लाइक कर दें, कमेंट करके बताएं कि कैसा लगा हमारा वीडियो। तो फिर मिलता नहीं भाई लोग नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत, जय जय उत्तर प्रदेश, जय जय बिहार। लव यू भाई लोग।